चढ़ गया ऊपर रे। हाँ, दरिया पे। दरिया पे लोटन कबूतर रे। हाँ। वाह रे वाह। ए बोल भगवान की जय। की जय। सुंदर भारी वाळीचा माय बापू, जरा शांततेने बेटो। हा। ई वेळ आजे तर सवाल छेनी। मन कदी बलालो तो तम। हाव। पण हमारे कांताबाई, हमारे जोहरी महाराज, ये आपणे तांडेन पेलो आगमन छ। हा। जरा शांतताती सांभळो। वा, वा। विषय तो मारो तीन हातेर छोरी, सात हातेरो पेट। हाव, 14 हातेरो छोरा। 14 हातेरो छोरा। छोरा। हाव। कांताबाई देखीन रे अरुण महाराज, ए जोहरी महाराज। हा। तो भवानी चोट मालम छेनी हा, कांताबाई। हा। कारण बोलतो सांभळ भजन। हा। ए भगती करी रे मीराबाईन, करी कोनी कांता भोजाईन। भगती करी रे मीराबाईन, करी कोनी कांता भोजाईन। गेला की नी पवारे जोडूचू चव्हाणेर घरे। गेले। पण तमने आपण तो मग चव्हाणेर छोरा। हा, मग भोजाई लागेल बाई। तो मार कोण लागी हो? भोजे। भोजे लागी नी? हा। मग करण वापरती की मग भगती करी रे संत मीराबाईन। हाव। करी कोनी कांता भोजाईन। भोजाईन। तारी भोजाई। हा। काका बेटा भोजाई। काका बी न चालू। तू मार काका वर मार। मार भोजाई करे, मग भोजाई करू तू। वो भी कियो छ। ए, तू मोटो इतनी हातिया। किंवा तू ठाकणार का, कला सरकार। काय वाजी बाबू? ए भगती गे संत मीराबाई जेर पसाई। पसाई। रतन सिंह राजार सोरी। हाव। काई पसाई प्रकाश महाराज? जेर। जेर पसाई। आता मला जिरा होत नाही तर माती। आणि कांताबाई वर बरोबरी करून देखच। हा। जर भजन गाऊ, संत मीराबाई जेर पसाई। हाव। गेरो बेला स्वतः जिराई। कळी कोनी होळी रे केरणीन। हा। कळी कोनी कांता भोजाईन। भोजाईन। वा, वा, वा। हे भगती गे मीराबाई, कळी कोनी कांता भोजाई। करताना प्रश्न मांडतो मग। आओ। तीन हातेर छोरी, सात हातेरो पेट, 14 हातेरो छोरा। वर ध्यान कोनी वा। हा। झीलकरी बरोबर देरो तो म्हणा। आओ। बरोबर देरो तो म्हणून तरी वो शिकतेरे मोदी रे मग भुला गेलो। हा। तीन हात, तीन हात म्हणजे तीन हातेर छोरी। हा। आकाश, पाताळ आणि मृत्यू। वा। ते तीन हेगे। आओ। अब सात हातेरो पेट। ए धरती पर सप्त पाताळ, सप्त पाताळ। 14 हातेरो छोरा। आओ। 14 भुवन, 14। ये तीन हातेर छोरी देखो, ये आवडा बोलो 14 भुवन, येरे में भरमार के मिली जा, भरमार। ई प्रश्न उत्तर मारो होतो, मारो। मारो तो याची जे मामा को थोडसं झटको झटको बतारे छू। हा। एकदमच। दे दे प्यार दे, प्यार दे, प्यार दे रे, मुझे प्यार दे। आता प्यार छेनी, आता शिंदे छेनी, हा। आता मोदी छेनी। आओ। तार आवर तो जायचं। मोदी। इलेक्शन तो नाही मरे वावरे तर। ए, रिया। काय तसं तर पद्धती काय तार मोदी मुकच। मोदी म्हणजे काही छे कत, पाच छे कत। तमस्को। बाई मान केरला म्हणत। मनक्याला। अगुण माता असं। कोण? अगुण हेदा असं। कसे लिए? अगुण हेदा असं। ए। सगळे अशी जडीबुटी उलटे बरोबर हेरी। हा, हा। ई काय केली ती? तसे काही सकत मनक्या, बाई सकत। हाओ। ए, ई सगळं तो तार पडायचं। हा। ये मात्र रे। हा। तोर कोई होंगे नहीं कोई। भगवाने भक्ती केली। केली रे बा। रतन सेन जवळ बेटा। हा। जवान वेगी। ए। तार वाया करे वाया। करे रे। बापू। हा। वाया करान काही करायला तुम्हाला? आओ। मालक। हा। तो मारो मालक। हा। ई गिरधारी भगवान छ, भगवान। ए। ओ नामे तिचे काही वक्त बरं लोक बोलते ते, मीरा बावरी रे बावरी। आवे। ई सारी जे हृदय में बसाना की हृदय में। आमचा भजई तुम्हार भैरो बोल सेन कोनी करते, सेन कोनी। तारती कुकर भक्ती है, तारती कुकर भक्ती। आवे राजे सांभळ जाते। हा। आवे। म्हणजे वात करू तू। अणुरेणू मांडत, अणुरेणू। हे माने सारू। ओन शास्त्रेर आधार लेणं लागत, शास्त्रेर आधार लेणं। मला तो हमारे कांताबाई भोजई एकच मालक है बामको। हा? कतरा मालक? एकच। काय? एक मालक है बामको मार भोजई। तो काय साता? नाही, एक मालकेर नाम केली नाही, काहीतरी की धारासिंग चव्हाण। हा। ई मार मालक छे कत। वा। पुरावा देन पूछो। हा। तार एक मालक छेनी। हा। तारे तीन मालक छे, तीन। वो मालकेर नाम बता दादा। हा। एक दसती रे तीन, तीन पति। एक सतीवर तीन तीन पती। धुंडलो ज्ञानी कती कती। छे काही आपल्या तांडे? हा। हा। एक तांडरी तीन मालक करणी दिस। वा, वा, वा। तिन्ही मालक जितेच। हाओ। आपणे मैज बेटेच। हा। अन आपणे मग भजन सांभळ रेचा। वा रे वा। तीन गारे रमणे निघून आले मालक कोण छे ते? हा। इनो प्रश्न का? हा। एक सती हो, तीन, तीन। खोदणो लागत, खोदणो। लागत। दिगा लोकांका वो बढिया मळेच। हा। वो तुका एक प्रश्न ना पूछो। हा। फेट्या पेरन आमेली छू। पण तो बी धोती पेरन आये। पण फेट्या तांडरी उंडो का सुकावच? हा। सुकायेर कारण काई, तो उंडो का सुकावच? बा का, हा, फेट्या उंडो का सुकावच? फेट्या बाई येमन कळ जाय। तार तो धोताने उंदो फेकायचे रे। तो काय तू? का सुकावच बाई कस महाराज? हा। तू फेट्या कोणी काही बोले रे, मार हो जाई। ये तार दादी, ये डोकरी। हा, हा। ये डोकरी तरी। काय रे मुका का, का उंदो सुकावच? डोकरी मार। मुंगरी मार। ए, एक सती। वेदे मायने, पुराणे मायने, घेरते देखदार मस्त केंदे। अबे। पण तो लाभच उभा, लाभच। लकडी ती मकडी बोले तर जना उपाय करते, मग इंगळी चुकच। हा। काय केरी तू? इंगळी। इंगळी चुकच। हाओ। ये युरिया कच, युरिया। काय कच? तू युरिया, तू कतरे का? तारे पर फक्त तीन दाणा नाखे तर म्हणा, वतराम तार चेहरे मत थंडो करू तू मग। थंडो। ये किंमत एकदम कमीच। 290, 310 मळती। हा। 16 16, 15 15 हजार, 1500, 1700 मळायची। हा। पण येर पावर देखी की येर पावर काय देते? काय? आता का ज्यादा फेक दे दे। हाव, पावर। तो वते वतन सुका नाको, ये नारळ मत के, नारळ मत। मन वाटो, सेवा भाया आरून भाया केला की महाराज। हा। भंडारो जाणं। हा। म्हणजे जरा काय व्यवस्थित आहे जाणं, मग ठीक आहे बा। हा। पण मग काय केलं, हाफ तिकीट काढले तो। हा? Half ticket. भडका मी देतो, हाफ तिकीट काढले तो। मोटरसायकल का म्हणजे? नाही, हाफ तिकीट काढो। काढो। पण आता करगामेन आयो। आयो। 8 वाजता करगामेन पोहोचो। पोहोचो। कार्यक्रम सुरू। सुरू। लटको कार्यक्रम। हा। मन वाटो जरा काम फुगू जागे नाही बा, बंदोबस्त बेटे घ्या मग। हा। पण काय नाही। हा। काय ना? काय कोण निघले महाराज? हाव। करण भजन कथा। हा। जरा झोकी ती गो, झोकी ती। लेने को हरिनाम करने को, अन्नदान करने को, दीनता डूबने को। खंडेगार बेटी रे राधा राम। जरा झोक जागी करू। जरा कोण लोट करू मुंडा, झोपडा देते, कळत तरी माई वात તમને। कळत तरी माई वात। एक राउंड पुन्हा धक्काबुक्की कर दिने, हानू हानू नाचतो दिसती। हा। सर? हा बा। करण एखादे संत गेले सा। हे मंगारे वाळो आला रे, मंगारे वाळो आला रे, मंगारे वाळो आला रे। मंगारे वाळो आला रे, गोपाळ तरणे वाळो। जोरू महाराज, अरुण महाराज, करना बेटी भारी तमने डिसिजन दे रहा था महाराज। हा। तरी वरच समज पड रे छे। आणि हात काय बाप करे। हा। तमार पेक्षा वो लेडीज कमी छे नी, उनवर विकेट जास्त पडरी छे नी, हाती हो। तम कना बाउंड्री वाला पर फेके वाळे छो। बचके मुले नु फेके छो तम तो। हा, फेके छे। आपणी किंमत तो दे दो। हा। वागा रे वागा। संसार छे मायाजाळेरो। हा बे। ए मायाजाळेरो संसार, मायाला आपण लुप्त हे लुप्त। जळगाव तमाशो देते, म तमाशो देखे नाही तो महाराज जळगावेती। जळगावेती। कुणसो गाणं आहे तो मालम तो तमने नाही? कुणसो? तमार तांडे तमाशो तो। हा। कुणसो गाणं बोली ती? कुणसो गाणं? अब तू कुणसे जत्रा आहे तो म्हणून काय मालम? अरे तमाशो तो चंदालाल महाराज जत्रा। जत्रा तमाशो रे, पण तू नेमका कुणसे साले ना आले? आप काय चालू? कुणसे साल कोनी, चालू वर्ष। हानू। कुणसो गाणं आहे तो भाई? हा? आओ। गाणं कुणसो तो? गाणं? अन धक धक करने लगा, मोरा जीवड़ा डरने लगा। धक धक करने लगा, मोरा जीवड़ा डरने लगा। हाँ, तू है मेरी दिलरुबा, क्या लगती है वाह रे वाह। हाँ, भजन से भजन मिल गया। वाह। भारो भारी मा, भारो। अरे पितळे पितळे किंमत मिळते, सोने सोने किंमत मिळते। ए भंगारे भंगारे किंमत मिळते, भंगारे किंमत मिळते। सोनो रच सोनो। हा। सोने किंमत सोने रच। हा। पितळे किंमत पितळे न रच। रच। जो जगद्गुरु सेवा आपणे ते सोनो आपणे माहिती। हा। सोनो बनन चालू गो, सोनो बनन। चले। अरे ऊच कोनी, सेवाभाया धुळे सिरा माय नर नारी बनायो। अरे बाप। आबेर करे कोई? हा। आबेर करे प्रकाश महाराज? करे। हमार धारासिंग देती हमार काका भोजन सते। हेलो। हेलो। हा?